कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. पहलगामात भारतीय प्रवाशाचेर जाल्ल्या अमानवीय कृत्याचो निषेध करून कारवारात हणबर स्केटिंग क्लबातर्फे विशेष श्रद्धांजली. एप्रिल 22 पहलगामात दहशतवाद्याल्या अमायक रितीन भारतीय प्रवाशाचे हल्ले जाल्ल्या विशयाचेर तेमगेर आत्म्याक शांती मेळूं म्हण 2 तास कारवारच्या मित्र समाज आवारात हणबड स्केटिंग क्लबातर्फे मृताक याद करून आदरांजली म्हण सुमार 200 विद्यार्थ्यांनी मेणबत्ती पेटोवन भारताचो भूपट करून तेजे बाजून गोल स्केटिंग करून मृताक स्मरण केले. कार्यक्रमात आमदार सतीश सैल हेमी या भुरग्याक कॅन्डल पेटोवन चालना दिली. देशाबरोबर आमी आसात, देशाच्या सैन्याबरोबर आमी आसात. भूसेना, नौसेना आणि वायुसेना हेमी या दहशतवाद्याक योग्य पाठ शिकोवंक जाय. आमगेले कदंब नौकादळाचे सैन्य सिद्ध असून हो आमकां अभिमानाचो विशय असे सैल हेमी ह्या वेळार सांगले. आमी सगळे मृताल्या कुटुंबा बरोबर रावूं जाय. असले कृत्य हेज फुडें जावची न्ही हेजी सैन्यान काळजी घेवूं जाय आणि तो विश्वास आमकां आसा अशे ह्या वेळार आमदार सैल हेमी सांगले. ದಯವಿಟ್ಟು ಎಲ್ಲರೂ ಶಾಂತ ರೀತಿಯಾಗಿ ಈ ಒಂದು ಆತ್ಮಕ್ಕೆ ಶಾಂತಿ ಸೂಚಕವಾಗಿ ಒಂದು ನಿಮಿಷಗಳ ಕಾಲ ಯಾಕೆ ಸರ್ ಮಗ ಇಷ್ಟ ಮಾಡ್ತೇವೆ ರವಿಲು ಒಳ್ಳೆ ಅದೇ ಅಂತ बोलो भारत माता की बोलो भारत माता की वंदे वंदे. ದುರಂತದ ಬಗ್ಗೆ ಹೋದ ತಿಂಗಳು ಮಾರ್ಚ್ 24ರಂದು ಪುಲ್ವಾಮಾದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಪಹಲ್ಗಾಮ್ ಈ ಒಂದು ಕಾಶ್ಮೀರದಲ್ಲಿ ಆದಂತಹ ಘಟನೆಯ ಬಗ್ಗೆ ಎಲ್ಲ ಮಕ್ಕಳು ಇವತ್ತು 2 ಗಂಟೆ ತನಕ ಅವರ ನೆನಪಿನ ಒಂದು ದ್ಯೋತಕವಾಗಿ ಸ್ಕೇಟಿಂಗ್ ಮೂಲಕ ದೀಪವನ್ನು ಹಚ್ಚಿ ನೆನಪಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗೆ ನಾನು ಇದೊಂದು ಅನುಭವದ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗೂ ಇದೆ ಅಂತ ನಾನು ಬಹಳಷ್ಟು ಸಂತಸದಿಂದ ಅವರಿಗೆ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಅಂತ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ. ಹಾಗೆಯೇ ಇವತ್ತು ತಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿದೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಇರುವಂತ ವಾಯುಸೇನೆ, ನೌಕಾಸೇನೆ ಮತ್ತು ಭೂಸೇನೆ 3 ಸೇನೆಗಳು ಅಲರ್ಟ್ ಆಗಿದ್ದಾವೆ. ನಾವು ಏನು ಈ ಭಯೋತ್ಪಾದಕರಿಗೆ ತಕ್ಕ ಪಾಠವನ್ನ ಕಲಿಸ್ತೇವೆ ಅಂತ ಒಂದು ವಿಶ್ವಾಸದಿಂದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಇದ್ದೇವೆ. ಇವತ್ತು ನಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿರಬಹುದು ನಮ್ಮ ಕಾರವಾರದಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ನಮ್ಮ ಜನ ನಮ್ಮ ದೇಶಕ್ಕೋಸ್ಕರ ಮೊನ್ನೆ ಸಹ ತಮ್ಮ ಜೀವವನ್ನು ಕಳೆದುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮಲ್ಲಿಯ ಜನರು ಎಷ್ಟು ಈ ಒಂದು ವಾಯುಸೇನೆ ಇರ್ಬೋದು, ಭೂಸೇನೆಯಲ್ಲಿ ಇರ್ಬೋದು, ನೌಕಾ ಸೇನೆಯಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಾವು ಇದನ್ನ
ಖಂಡಿತವಾಗಿ ಅವರಿಗೆ ನಮ್ಮ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರಗಳು ಕೂಡಿ ಅವರನ್ನ ಕಲಿಸ್ತೇವೆ, ಆ ಬುದ್ಧಿಯನ್ನು ಅವರಿಗೆ ಕಲಿಸ್ತೇವೆ ಅಂತ ಒಂದು ಪಟವನ್ನ ನಾವು ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಇವತ್ತು ಒಂದು ಸೇನೆಯಲ್ಲಿ ನೌಕಾ ಸೇನೆ ನಮ್ಮ ಕಾರವಾರದಲ್ಲಿ ಇದೆ ಮತ್ತು ಕಾರವಾರದಲ್ಲಿ ಸಹ ವಿಕ್ರಮಾದಿತ್ಯ ಮತ್ತೆ ವಿಕ್ರಾಂತ್ ಈ ಎರಡು ಹಡಗುಗಳು ಎಲ್ಲ सैनिकरನ್ನ ತುಂಬಿ ರೆಡಿ पोझिशन ನಲ್ಲಿ ಇದೆ. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लेमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना, त्याच किमतीत कारवारात मिळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. जोयडा काळीन्हईत पोहून गेलेल्या युवकाला बोडणे मृत्यू. कारवार जिल्ह्याच्या जोयडा तालुक्याच्या काळीन्हईत शनिवाराक दांडेली गांधीनगरच्या आपल्या दोस्ताबरोबर पोहून गेलेल्या एकट्याला अचानक बुडणं मेल्ली घटना घडली. निरुपम नामदेव कांबळे वय 18 वर्ष हो युवक बिरमपाली आरकुडाच्या काळीन्हईत पोहून गेले तेन्ना अचानक उदकात बुडलो. ही खबर कळताच दांडेली ग्रामीण पोलीस, अरण्य अधिकारी, हळयाळ अग्निशामक विभागाचे कर्मचारी आणि राफ्टिंग ग्रुप ताबडतोब घटनास्थळार हजर राहून तेगेलो शोध कार्य घेतलो, पण तो मेळ्ळो ना. परत दुसरे दिवस आयतवारा सकाळी शोध कार्य सुरू केले तेन्ना घटनास्थळावेल्यान सुमार 500 मीटर अंतराचेर तेगेलो मृतदेह मेळ्ळो. या शोध कार्यात दांडेली ग्रामीण पोलीस स्थानकाचे पोलीस उपनिरीक्षक शिवानंद नवालगी उपस्थित आशिल्ले अशे प्रसार माध्यमांक कळयला. फार राइट में ले डाऊन आकाश बघितलं बे एकला राम स्टेप करायला बघा. जोयडा तालुक्यात पारंपरिक शेणासाऱ्यासाठी रयताली धावपळ. जोयडा तालुक्यात शेताचे उत्पन्न वाढवण्यासाठी बाजारात विविध रासायनिक साऱ्याची उपलब्धी असली तरी आज सुद्धा पारंपरिक शेणाच्या साऱ्या खूप मागणी असा. गेल्या काही वर्षांपासून सेंद्रिय तालुका म्हणून ओळख असलेल्या जोयडा तालुक्यात पशुधनाची संख्या कमी झाल्यान या परिसरात सध्या शेणाचे सारे महाग झाला. एक ट्रॅक्टर ट्रॉलीक सुमार 7,000 रुपयापर्यंत भाव असा. वर्षाच्या हिशोबाप्रमाणे या वर्षाक 1,500 ते 2,000 रुपयाची वाढ झाला. शेतासाठी शेणासाऱ्याचो उपयोग केल्यार त्या जमिनीची माती सुधारता, उत्पादनात वाढ जाता म्हण जास्तीत जास्त शेतकरी भात लागवड करचे पयलीं शेतात शेणाचे सारे घालतात. या वर्षाक मान्सून पावस लागी पाविल्यान शेतकऱ्यान शेतात सारे घालच्याक सुरवात केला. पशुधन घटिल्ल्यान गरजे इतले शेणा सारे मेळना. उपलब्धेपेक्षा मागणी जास्त जाल्ल्यान शेणा सारे म्हारग जाला. सुपारी लागवड, कंदमुळा आणि भात लागवडीसाठी शेणा साऱ्याची मागणी वाढला असे शेतकरी सांगतात. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार.
अमृता क्रिकेट अकादमी सादर करता क्रिकेट समर कॅम्प 2025 6 वर्सां सकयल्या सगळ्या चल्या आणि चलीसाठी। हिंगा तुमका नेट प्रॅक्टिस, बॉलिंग, बॅटिंग, फील्डिंग, इंडिव्हिज्युअल व्हिडिओ एनालिसिस, मेंटल टफनेस कोचिंग, मॅच प्रॅक्टिस आणि टुर्नामेंट प्रॅक्टिस मेळटले। वेळ सकाळी 8 ते 9:30 आणि सांजेर 4 ते 5:30 पर्यंत। पैसेला नेवच्या भुरग्याक चार्जेबल वाहतूक सुविधा असतली। बरे खेळच्या भुरग्याक हुबळी, मंगळूर, बेंगळूर या जाग्यार लीग मॅच खेळच्याक अवकाश मेळटलो। आवड असेल भुरग्यानो 9535144838 किंवा 8792018272 ह्या नंबराचेर संपर्क करचे, नातर अमृता विद्यालयम सदाशिवगडच्या ऑफिसात येऊन रजिस्टर करचे। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।